बड़े भाई की शादी होगी। शादी होने के कुछ उपरांत जैसे हमारी माता श्री का स्वर्गवास हो गया, उनके माँ बाप का भी स्वर्गवास हो गया। छोटा भाई बड़े भाई के सहारे पर पढ़ा लिखा, बड़े भाई का वो लाड प्यार मिला, पढ़ लिख करके जवान हो गया, बढ़िया काम धाम करने लग गया, बढ़िया पैसे कमाने लग गया। एक दिन उसके यारों ने उसे भड़का दिया कि तू इतनी बढ़िया नौकरी करे है, इतने पैसे कमावे है, किस खातिर कमावे है? हाँ, तेरे सारी कमाई ने तेरे भाई खातर, तेरे भाभी खातर तू सामान ले जा है, तो किस खातर कमावे है? बोल्या के करूं, अरे इसते बढ़िया तो या तो ब्याह करा ले। बोल्या ब्याह करते कोनी। बोले वो ब्याह क्यों करेंगे, उन्हें कमाई अच्छी लागे है, अगर ब्याह कर दिया तो कमाई बट जाओगी। फिर क्या करूं? बोले ना करते ब्याह तो न्यारा हो जा। आइए, दोनों के बीच में किस तरह से सवाल जवाब हो जाते हैं, सुनेंगे इस प्रसंग के द्वारा। मके भाभी राम राम। राम राम। देख बात इसी है। किसी? आज मौका है। क्या का? आज इतना बढ़िया मौका है, आज मेरा एक काम कर दे। हाँ तो बता, के काम करना है? कि मन्ने न्यारा कर दे। न्यारा कर दे? हाँ, इब ना रहूं मैं तेरे में साझा। ये कित्ते सीख के आया करे इसी इसी बात? मैं कित्ते भी सीख के आया, तन्ने करना है या ना करना? अच्छा, न्यू बता, तेरे भाई ने धमकाया? मैं ना तो भाई ने धमकाया। फिर कोई से बालक ने कुछ कह दी? ना। काट दूंगी तमने, देख ले, इतने रैपट मारूंगी जो कुछ भी कही था अपने चाचा ते। यो काला चिढ़ावे है मने। इसने तो बताऊंगी, रुक जा। यो काला न्यू कहे, चाचा, चाची कद आओगी? अरे शोभा न्यू करे कि अपने चाचा आगे इसी इसी बात मत ना करया करो। क्या हो गया, न्यू बता। सब कुछ हो गया और कुछ ना होया, मन्ने न्यारा कर दे। के फांसी आगी, के बता, न्यू तो बता दे, के हो गया? घर में ते घर बांट दे, खेत में ते खेत बांट दे, जगह में ते जगह बांट दे, नाज में ते नाज दे दे, पीसे में ते पीसे दे दे, थाली चम्मच कटोरी सारा आधा कर दे, जितना भी सामान है सब आधा कर दे। और यहाँ तक कि हमारे बुजुर्ग कहा करें, जो साझे में जो चीज आती है उसमें सारे भाइयों का हिस्सा होया करे, हिस्सा तो तेरे में भी है। हाँ तो कोई बात ना, मैं क्यां ने नाटू हूँ तने, हिस्सा मेरे में भी है, मेरे बालका में भी है, सारे ले ले तू। ना, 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 बालकां ने अपना आप रख, बालकां की कोई गारंटी नहीं। तू तो आधे की बात करे, सारा ने देण लाग री, जाओ रे। हाँ, और के? बता। एक भी मत ना आ जाइए मेरे पास। बता। हाँ, यही तो छाती फूक या भी के बात कर दी तने, एक भाभी आधा सामान दे, तू सारा ले। ना, ना, सारा ना चाहिए, आधा चाहिए। सुन मेरी बात। एक बात बताऊं? और आज मौका भी है यार, अगर मजाक की बात है न लेऊं तो सब कुछ तेरा है। अच्छा। और जब बात मैं सीरियस लेऊं, हाँ। तो क्यां में ते आधा करवावे तू? सै के थारे? म्हारा कुछ नहीं है। देख, जो घर है वो मेरे बाप ने पैसे दहेज दिया था, उसते बनवाया। अच्छा। बर्तन भांडे वो मैं दहेज में लेके आई दूसर में। हाँ, बर्तन भांडे सारे की सारे अपनी संदूक में बंद कर रखे, म्हारे तोड़े है। थारे थे कौन से बर्तन? अच्छा, म्हारे बर्तन ही ना थे। के थे बता, एक सिलोर की वो ओहो, जब ते यू म्हारे घरां ब्याह के आगी, जब ते हम थाली कटोरिया में खान लागे ना, तो म्हारे बर्तन ही ना थे। ए, तू रहने दे, क्यों सारी कुहावे है? देख, जब तक तू थोड़ा बहुत काम धंधा कर लाग्या, तने सोदी संभाली है। हाँ। यानी उसके बाद में ये बालक होए हैं। अच्छा। आध्या ने ले, सारा ने ले, कुछ भी कर। नहीं, बालक तो तेरे हैं। क्यों, बालक तेरे कोन्या? ना, इनमें कोई हिस्सा नहीं। हिस्सा? हिस्सा किसने कही है? न्यू देख, बालका की शक्ल किस पे मिल रहे है। हाँ। इनका बाप तो तड़के जावे लिकड़ के, रात ना आवे, दिन तड़के दिन में तू हांडे जा था मेरे आगे। देख, बड्डे भाई ते मिले है। सारा पे पड़छावा तेरा पड़ रहा है। कत्ती भी ना। झूठ मत ना बोले। झूठ ना बोलती। और आज मौका है, चाचा ताऊ, ये यारे प्यारे रिश्तेदार सारे इकट्ठे हो रहे हैं, श्याम ने न्यारा कर दे। बावला ना होया करे। इसा के हो गया, न्यू बता, बात बता तू अपनी खोल। बात बताऊं? हाँ। बात भी बताऊंगा, सुन। सुन मेरी बात। हाँ बाबा। सुना। और मेरे बर्तन भांडे बांट दिए और मन्ने भाभी न्यारा कर दे। हाँ। एक हांडी धरी है। हांडी? जतरी माँ बाजरा रांधा करे थी मैं। फिर? वाह, तेरे हिस्से की। कोई बात नहीं, उसने इसा कर लिए, दो दिन तू रांध लिया करिए, दो दिन मैं रांध लिया मन्ने तो जरूरत कोनी, मेरे बाप ने बहुत कुछ दे रखा है। अच्छा, ठीक है, बता। ओ तू क्यों न्यारा होणा चाहवे, एक बार इशारा कर दे। क्यों न्यारा होणा चाहवे, एक बार इशारा कर दे। मेरे बर्तन भांडे ये बांट दिए रे। ये बर्तन भांडे बांट दिए, मन्ने भाभी न्यारा कर दे। क्यों न्यारा होणा चाहवे, एक बार इशारा कर दे। क्यों न्यारा होणा चाहवे, एक बार इशारा कर दे। और अब इस घर में इस तरियां ते, अब इस घर में इस तरियां ते जी लागे ना मेरा। किस तरियां ते जी भर गया इस घर ते देवर तेरा। किस तरियां ते जी भर गया इस घर ते देवर तेरा। तन्ने मेरी ओड़ का ख्याल नहीं, तन्ने मेरी ओड़ का ख्याल नहीं। मैं कैसे करूं बसेरा। ये तो छोटे छोटे बालक हैं, न तो कहूं के दे ये खागड़ी आए। मन्ने नू कह रखी, मखा तेरे चाचा आते हैं, तम इसने चाह पाणी फूंक दिया करो, दे दिया करो इन्हें किमे खाण का। ले क्यूकर मरने झोटे की तरियां लखावे हैं। बहुत ज्यादा खावे यू। तमने अकल कोन्या बेटा, घर में नू ना है। टाइम पे चाय मिले नहीं, टाइम पर रोटी मिले नहीं, रोटी मिल जा तो सब्जी मिले नहीं। अपने खसम ने फूंक दे पहले, अपने बालकां ने खवा दे, वो तो बेचारा देख अपनी छोरियां ने खवा दे, खा लेगा, आ जाओगा, खा लेगा रुक्खी सुक्खी। हाँ, तो तू टेम पै आवे ना होगा तो बता, फिर तो धरनी पड़ेंगी बना कर ना, भाई आवेगा जब खा लेगा। अरे जिस दिन महीना हो जा, जिस दिन तनख्वाह लेके आऊं, हाय, बाट में बैठी रहे, आता होगा, नए नए नोट लाता होगा। हाँ, देवर कितने पैसे मिले? तो एक बात बता, इतना बड़ा कुणबा है, जब सारे मिलकर कमाओगे, जब पूरा पटेगा। हाँ, कुणबा मन्ने बनाया कुणबा। या कोई बात हुई, कुणबा तो कुणबा ही होया करे। तन्ने मेरी ओड़ का ख्याल नहीं, मैं तो कैसे करूं बसेरा। मन्ने तेरे साथ के दगा करी दे, बता पटे मन्ने बेरा। मन्ने तेरे साथ के दगा करी दे, बता पटे मन्ने बेरा। मेरा दुनिया ते मन ऊब लिया रे, दुनिया ते मन ऊब लिया। जीने का सहारा कर दे। तेरा क्यूकर कच्ची आगी दूर, तू यो बहम हमारा कर दे। क्यों न्यारा होणा चाहे, एक बार इशारा कर दे। न्यू कहे कि ये छोरी मन्ने चाह पाणी टेम तै ना देती। हाँ। जब तक तन्ने सिर पै धर ली। हाँ। इन तै फोन ले ले के दे दी, ले बेटा, हाँ। नेट चलाया करो, नेट पे तै काम करया करो अपणा। हाँ। थारी ट्यूशन लगवाण की जरूरत कोन्या। हाँ। ये भुगत ले। के भुगतूं? मैं ना भुगतूं, भुगतेगी तू। मैं क्यों भुगतूंगी? हाँ, या तो लेके अपने लत्ता चिमटा न्यारा अपना। सारे बालकां ने तेरे घर में बाड़ दूंगी। या तो बंसी किते और ही बाजेगी। न्यू क्यूकर बाजेगी? बाजेगी। अच्छा, और बंसी घर तै बाहर जाओगी जब तो बाजेगी। अरे मन्ने सारी बातें बताई, पूछ किसने? किसने बता दी? बलवीर ने। उसने तो मैं बताऊंगी सांझ के। सारी बताई रे। मन्ने थोड़ा टेम लाग लेण दे। मैं तो जने यो डांगर ढोरां का काम निपटा लेण दे, जब जाऊंगी उनके घरां। उनके घर? हाँ। वो पावे ही कोन्या। क्यों ना पावेगा, कित जागा? हाँ, वा कापड़ीवास के अड्डे पे मिलेगा शाम ने। घरां उलाहणा दे के आऊंगी, इतना ना लेगा, उन करूंगी, उनको सारी बता के आऊंगी कि इन्हें समझा लो अपने बुड्ढे ने। कापड़ीवास के अड्डे पे एक सामूहिक दुकान खुल रही है। फिर उड़े। उस गैल्यां, उसके आगे पाओगा। उड़े के वो पान बेचेगा? हाँ? भाई किते बीड़ी तमाखू लेकर उल्टा आ जाएगा। उड़े ही तो मिले लाल घिट्टी। लाल घिट्टी? हाँ। मन्ने कोई दुख नहीं। फिर कोई दुख भी कोन्या, फिर भी क्यों तेरा फांसी आ रही है? ना तो मन्ने यो दुख कि मैं कमाऊं, ना मन्ने या दुख कि तुम खाओ, लेकिन एक दुख है मन्ने। के? तेरी कितनी उम्र होगी? घणी हो रही है, मैं तो 40 तै ऊपर जा रही हूँ। 40 तै ऊपर जा रही है। तेरा ब्याह जब होया था, जब कितने साल की थी? ओ देखो, जब पुराणे बखत होया करें थे। तू नए की पुराणे की बता बस। ना, आज का टाइम अलग है, दूसरा है। चल, आज का बता। वो तो इतनी थी, मैं तो छोटी सी ब्याह दी थी, 14-15 साल। लड़का हो या लड़की हो, कितने साल की उम्र में ब्याह हो जाना चाहिए? इब तो कम तै कम छोरी 18 साल की होणी चाहिए, ना तो बढ़िया, जब ब्याहण जोगा बालक हो तो 20 का भी हो, 21 का भी हो, और छोरा तो 25, 26, 27 का भी हो जा, 30 का भी हो जा, फिर भी कोई दिक्कत कोनी। चलो, 30 का भी हो जाए, फिर भी कोई दिक्कत नहीं। हाँ। मेरी कितनी उम्र होगी? कितनी हुई है? तू तो 20 पार करी है इब। हैं? अभी तो दूध पीणा जोगा हूँ। वो तो के उम्र हुई तेरी? शर्म कर ले। न्यू बता, के फांसी आ गई तेरे, न्यू बता। 37 साल की उम्र में, उम्र हो ली। कुछ ना होता, न्यू था, मखा अपणे पायां पे खड़ा हो जा और थोड़ा सा पैसे धेले कमा जा और थोड़ा सा तेरा मकान बढ़िया सा बना दूं। बहू आओगी तो फिर न्यू कहेगी, न्यू कहेगी। हाँ, बताऊं तो क्या? बता, बता, बता। और मैं तो एकला पड़्या रहूं। ए री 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 री, ए री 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 री, ए री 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 री। और मैं तो एकला पड़्या रहूं, तुम घर में मौज उड़ाते। और कुण सी आफत पड़ी तेरे पे, क्यों ना खोल बता दे। कुण सी आफत पड़ी तेरे पे, क्यों ना खोल बता दे। तन्ने बेरा है? के? भैंसां आले कोठे में पड़्या रहूं। उड़े ओ पंखा भी, न्यारी बंद है, तेरा न्यारा बना रखा। उड़े पंखा भी कोन्या, एक बल्ब भी कोन्या, उजाला भी कोन्या, और रात ने कितना परेशान रहूं। ओ तो इब अंधेरे में के तू मुंह देखेगा, न्यू बता। इतना तो चांदना मोबाइल में भी रहता होगा। यूं पूछ कि रात ने के होया करे तेरे साथ? और बढ़िया है बात है भाई, मान ले अंधेरे में घणी लाइट लट्टू जाले चसावेगा। अंधेरे में कोई भी ना लट्टू चासेगा तो माच्छर माखी और आवेंगी दुखी करण ताई। और मैं तो एकला पड़्या रहूं, तुम घर में मौज उड़ाते। और कुण सी आफत पड़ी तेरे पे, क्यों ना खोल बता दे। कुण सी आफत पड़ी तेरे पे, क्यों ना खोल बता दे। मेरा सारा गात, सारा गात उपाड़ लिया, मन्ने डांस और मच्छर खाते। मतलब इतनी सी बात पर तन्ने यो घर सिर पै धर रख्या है। अंधेरे में बेरा नहीं कित्ते आवर कित्ते खाकर पार जा। आ तो इतनी सी बात पर तन्ने यो सारा घर सिर पै धर रख्या, तू पहले बता देता इस बात ने। मेरा सारा गात मेरा सारा गात उपाड़ लिया, मन्ने डांस और मच्छर खाते। बैठ जाओ। इसी छोटी सी बात में छोटी बात है यो। इतना भुंडा मुंह कर रहे। ये छोटी बात है। ओ बाबा बलवीर, यूं कह छोटी बात है। मन्ने रात ने मच्छर खावे, यूं कह रही छोटी सी बात है। तेरी रात चैन तै, तेरी रात चैन तै कट जा, क्यों ना मच्छरदानी ल्याते। रात चैन तै कट जा, क्यों ना मच्छरदानी ल्याते। चले तेरी बात मान लूं, एक काम कर ले, तू तो अपनी मच्छरदानी का, हे री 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 री, हे री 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 री, हे री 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 री। तू तो अपनी मच्छरदानी का, तू तो अपनी मच्छरदानी का भाभी बंटवारा कर दे। ओ ताऊ बलबीर। वह मच्छरदानी में ते भी आधी दे दे। तेरे आगे की बात है, तेरा बेटा मच्छरदानी ले आया था, उधर वो कछुआ छाप ले आया था चकरी। एक डंडुक तू तोड़ ले जा। ना, ना, सारा ना बेरा के मिल्या था, बिचौला यही था। तब मच्छरदानी कोनी लगाते, हम तो कछुआ छाप लगा, उसमें तो एक चक्कर तू तोड़ ले जा। अच्छा। तू अपने भाई ने बूझ लिए जो हिस्सेदार कर दे। क्यों न्यारा होना चाहवे, एक बार इशारा कर आसन, जिस मच्छरदानी में भाई सोया करे। चलो इतना कर ले कि चार दिन वो सो जा, तीन दिन तो मेरे भी हिस्से में बनते हैं। ए, कड़े सो जा बेचारा, एक हफ्ते में घरां आवे छुट्टी, उन्ने एक रात की छुट्टी मिले दे, ये सोण दे चिल्लर पिल्लर। उसने तो बेचारे ने जगह ही ना मिले, तो उन्ने स्टोर रूम में खटोली गेरे अपनी। देवर और भाभी के बीच में, हाँ, देवर और भाभी के बीच में भाई का ल्याणा ठीक नहीं। मैं तो मजाक में ले ली थी, पर सारी बात बताऊंगी। तू बहकाया किसका है? किस पे? आ, तेरे भाई ते आन दे आज। मतलब भाभी किस बात की तू? नहीं भाभी, तो तू उल्टी सीधी बात करेगा तो मतलब कोई बात तो ना बताऊंगी। नहीं, मैं उल्टी सीधी बात करूंगा, तू भाई ना बताओगी? तो नू बताऊंगी कि देख तेरा भाई है ना, स्याणा हो गया, थोड़ा इसका भी ध्यान दे ले। अरे देख, देवर और भाभी के बीच में भाई का ल्याणा ठीक नहीं। आधे अंग के साझी ते कुछ भेद छुपाणा ठीक नहीं। आधे अंग के साझी ते कुछ भेद छुपाणा ठीक नहीं। मैं तो तेरे आसरे पे भाभी, मुझको तड़पाना ठीक नहीं। ओ सबर राख, तेरा मुंह जल जा घणा, ताता खाणा ठीक नहीं। सबर राख, तेरा मुंह जल जा घणा, ओ ताता खाणा ठीक नहीं। अरे भाई आली खोड़ पे भाभी, भाई आली खोड़ पे भाभी, मेरा भी चारा कर दे। ओ फेर कदे देखी जागी, अजय कर्ज उधार कर दे। फेर कदे देखी जागी, अजय कर्ज उधार कर दे। और आदरणीय भाई बिल्लू शर्मा जी, राजेंद्र खरकिया जी के लाडले शिष्य, पहले भी 200-300 रुपए, 200 रुपए और देने, बार बार धन्यवाद, शुक्रिया। और समझदार नर कहे टेम पे पटती कदे उधार नहीं। ग्राहक भी देख्या जा सै, पहचान बिना व्यापार नहीं। ग्राहक भी देख्या जा सै, पहचान बिना व्यापार नहीं। मेरी आज बोहनी करवा दे, मेरी आज बोहनी करवा दे, भूलूं तेरा उपकार नहीं। तेरा ब्याज सहित करूं कर्ज अदा, घणा करवाऊं इंतजार नहीं। ब्याज सहित करूं कर्ज अदा, घणा करवाऊं इंतजार नहीं। और जिला पलवल में गाम बडोली, जिला पलवल में गाम बडोली, मेरा चौबारा कर दे। अरे राम बैसला बैसला ते मैं, तू गुरुद्वारा कर दे। हरे राम बैसला बैसला ते मैं, तू गुरुद्वारा कर दे। मेरे बर्तन भांडे बांट दिए रे, बर्तन भांडे बांट दिए, अरे भाभी न्यारा कर दे। बता क्यों